जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हवो अपन चैनल योगेंद्र सीजी ब्लॉग। आज हमन आप मन बर लेके आगे हन एकदम नवा छत्तीसगढ़ी गाना के जानकारी। संगवारी हो, आज 14 मार्च के दिन एक बहुत बढ़िया छत्तीसगढ़ी गाना रिलीज हो गए हे, जेन गाना के नाम हे तरी परोही। ए गाना ला लेके अभी सोशल मीडिया में बहुत चर्चा चलत हे अउ लोगन मन के भारी उत्साह देखे ला मिलत हे। ए गाना म आप मन ला सीजी स्टार धनेश साहू अउ आराधना साहू के शानदार अभिनय देखे ला मिलही। दूनों कलाकार छत्तीसगढ़ी एल्बम म अपन अलग पहिचान बना चुके हमें अउ दर्शक मन घलो इखर जोड़ी ला बहुत पसंद करथें। संगवारी हो, ए गाना म गांव के माहौल, मया प्यार अउ छत्तीसगढ़ी संस्कृति के सुंदर झलक देखे ला मिलही। अइसन गाना मन हमर छत्तीसगढ़ी भाषा अउ संस्कृति ला आगे बढ़ाथे। आराधना साहू अउ धनेश साहू दूनों एक मूवी में भी नजर आगे हवय। धनेश के आराधना मूवी जो पूरा छत्तीसगढ़ में सुपरहिट होए रिहिस। छत्तीसगढ़ में इखर मन के गाना अलगे वायरल हो रहिथे। आज ए गाना रिलीज हो गे हे, त आप मन जरूर जाके ए गाना ला देखव, लाइक करव अउ अपन संगवारी मन संग शेयर करव, ताकि ए गाना ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंच सके। अगर आप मन ला अइसने नवा नवा छत्तीसगढ़ी गाना के जानकारी चाही, त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करव, वीडियो ला लाइक करव अउ कमेंट में जरूर बताओ कि आप मन ए गाना के इंतजार करत हवव या नहीं। कमेंट में जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तरी पतोही ऊपर कुरथा वो, रही रही के आथे वो मोला, रही रही के आथे वो मोला तोरेच सुरता वो। नींद आवय नहीं, सुरता जावय नहीं, अन पानी ह मोला सुहावय नहीं, तोर बिना मोला मने नहीं लागे वो। मन भौरा खोजे तोला बन बन वो।